जय माता दी, हैप्पी नवरात्रि। आप सबके बहुत बहुत शुभकामनाएं बा। और ये हमारे यूट्यूब चैनल बाटे सिंगर ज्ञानी गौतम ऑफिशियल बा। आप सब ढेर सारा प्यार दी, आशीर्वाद दी, स्नेह दी। और हम आप सबके छोट भाई भोजपुरी लोग गायक ज्ञानी गौतम और बहुत सुंदर एगो भजन आप सबके मतलब गौले बानी। आप सब प्यार दे, हम स्नेह देहब। और ये हमारे झाल पर बारन करण बबुआ खूब सुंदर गावेलन। और नाल पर हमारे बड़ा भैया राजा भैया बारन। आप सब ढेर सारा आशीर्वाद दी, प्रेम दी, स्नेह दी। जय माता दी, जय भोजपुरी समाज। Bye.